बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अब तासीर दवाखाना लाया ख़वातीन के तमाम मसाइल का हल। तासीर दवाखाना जो कि गुज़श्ता 80 साल से अवाम अन्नास की खिदमत में पेश है। अब इसमें मल्टी डिपार्टमेंट्स हैं, जिसमें फीमेल्स के लिए एक अलग से विमेन हेल्थ इशू के नाम से डिपार्टमेंट मौजूद है, जहां डॉक्टर तारिक महमूद तासीर की ज़ेर निगरानी क्वालिफाइड हर्बलिस्ट एग्जेक्टिव फिजिशंस हैं। फिजियोथेरेपी, कपिंग थेरेपी, कायरोप्रैक्टिक एडजस्टमेंट में माहिर हैं और फीमेल का मुआयना खुद करते हैं और मुकम्मल डायग्नोसिस के बाद फीमेल के तमाम मसाइल को हल करने की ज़िम्मेदार हैं। तो नाजरीन, आज हम डिस्कस करेंगे इर्रेगुलर साइकिल एंड इनफर्टिलिटी, यानी कि मवारी की बेकायदगी और भांजपन। क्या आपको मवारी के मसाइल का सामना है? मवारी की बेकायदगी से औरत भांज भी हो सकती है। मुकम्मल मालूमात के लिए वीडियो को आखिर तक लाजमी देखिएगा। अस्सलाम वालेकुम नाजरीन, उम्मीद करती हूँ आप सब खैरियत से होंगे। आज मैं बात करूँगी ख़वातीन में इर्रेगुलर साइकिल की, यानी इर्रेगुलर पीरियड्स की वजह से औरत कैसे बांझ हो सकती है और बाज़ ख़वातीन को कंसीव करने में प्रॉब्लम्स का सामना करना पड़ता है और कुछ ख़वातीन को मिसकैरेज के चांसेस बहुत ज़्यादा होते हैं। औरत के पीरियड्स बताते हैं कि औरत की ओवरी कितनी हेल्दी है और कितनी अनहेल्दी है। नंबर 1, इर्रेगुलर साइकिल का फर्स्ट पॉइंट है कि क्रैम्पिंग, पीरियड्स का दर्द, जो कि ख़वातीन को लोअर एब्डोमेन में होता है। ये दर्द इस वजह से भी होता है कि जब औरत को पीरियड्स आने वाले हों तो ओवरी आपस में पंपिंग एक्शन करती है, जिसकी वजह से यूट्रस वॉल टूटना शुरू हो जाती है। अगर औरत को शदीद दर्द हो तो इसकी वजह ये होती है कि यूट्रस वॉल बहुत ज़्यादा थिक है, इसके अंदर बहुत सारे ब्लड क्लॉट्स मौजूद हैं और ब्लड फ्लो सही नहीं रहता, इम्प्लांटेशन में प्रॉब्लम आती है। नंबर 2, इर्रेगुलर साइकिल का सेकंड पॉइंट ये है कि लाइट पीरियड, यानी कि औरत को पीरियड सिर्फ 1 या 2 दिन तक रहते हैं और ब्लड फ्लो बहुत ज़्यादा कम होता है। इसका मतलब है कि औरत का साइकिल बहुत ज़्यादा छोटा है और ओवरी हेल्दी नहीं है, यूट्रस की वॉल बहुत ज़्यादा मजबूत नहीं है और ना ही थिक है। जब एग स्पर्म के साथ फर्टिलाइज करता है तो ये ओवरी की वॉल के साथ अटैच हो जाता है। अगर वॉल बहुत ज़्यादा थिन होगी तो प्रेगनेंसी को मुकम्मल करने की ताकत नहीं रखेगी। हैवी ब्लीडिंग, इर्रेगुलर साइकिल में एक पॉइंट हैवी ब्लीडिंग भी है। इसका मतलब है कि औरत को पीरियड्स के दौरान हर घंटे या 1 घंटे से भी पहले पेड चेंज करना पड़ रहा है और हैवी पीरियड्स की बहुत सारी वजूहात भी हमारे सामने हैं। नंबर 1, हार्मोनल इम्बैलेंसमेंट, यूट्रस फिब्राइड्स, पॉलीसिस्टिक ओवेरियन सिंड्रोम, इन तमाम बीमारियों के दौरान औरत को हैवी ब्लीडिंग होती है। इसके अलावा एंडोमेट्रोसिस के केसेस में भी ब्लीडिंग बहुत ज़्यादा होती है और ये इसलिए भी होती है कि यूट्रस वॉल बहुत ज़्यादा थिक हो जाती है, इसके अंदर क्लॉट्स मौजूद होते हैं। इस सूरत में भी औरत को कंसीव करने में कॉम्प्लिकेशंस का सामना करना पड़ता है। फोर्थ 1, क्लॉटिंग, जब औरत को पीरियड्स आते हैं तो इसमें क्लॉट्स आते हैं। नॉर्मल क्लॉट्स छोटे छोटे होते हैं, अगर ये क्लॉट साइज में बड़े हों और पीरियड्स के 2 दिन के बाद तक भी क्लॉट्स आ रहे हैं तो इसका मतलब ये है कि यूट्रस के अंदर क्लॉट्स मौजूद हैं और इनको निकलने में प्रॉब्लम्स का सामना है और ब्लड फ्लो प्रॉपरली नहीं हो रहा, जो बच्चे की डेवलपमेंट के लिए बहुत ज़्यादा ज़रूरी होता है। ऐसी कंडीशन में मिसकैरेज के चांसेस बहुत ज़्यादा बढ़ जाते हैं। इर्रेगुलर साइकिल में एक फीमेल में बड़ा साइकिल भी होता है, यानी कि उनका ड्यूरेशन ज़्यादा होता है और कुछ में कम होता है। ये दोनों इर्रेगुलर हैं। अगर औरत का साइकिल 21 दिन से कम है तो इसका मतलब है कि औरत के मेंस्ट्रुअल साइकिल बहुत ज़्यादा छोटा है, इसमें ओव्यूलेशन के बाद वाला पीरियड छोटा है और ये पीरियड बहुत ज़्यादा अहम होता है प्रेगनेंसी के लिए, क्योंकि इस दौरान प्रोजेस्टेरोन रिलीज होता है। इसके बाद लॉन्ग साइकिल और ये 35 डेज का साइकिल इससे ज़्यादा का होता है और इसकी वजह ये होती है कि औरत की ओव्यूलेशन नहीं होती, ना ही एग रिलीज हो रहे होते हैं। कुछ ख़वातीन में एग बनता ही नहीं है। इन दोनों सूरतों में प्रेगनेंसी में कॉम्प्लिकेशंस का सामना हो सकता है। एक और पॉइंट है मिस्ड पीरियड्स। डाइटिंग की वजह से पीरियड्स इरेगुलर हो सकते हैं। इसके अलावा स्ट्रेस की वजह से आपके पीरियड्स इरेगुलर हो जाते हैं।
کچھ خواتین میں تھائرائڈ کی وجہ سے بھی پیریڈز ارریگولر ہو جاتے ہیں. جن کا پرولیکٹن لیول ہائی ہو ان میں بھی یہ مسڈ پیریڈز کا پرابلم ہو سکتا ہے. اس کے علاوہ زنک ڈیفیشنسی کی وجہ سے بھی مسڈ پیریڈز ہو سکتے ہیں. اس کا سب سے بڑا نقصان یہ ہوتا ہے کہ عورت اپنی اوویولیشن ڈیز کو پراپرلی کاؤنٹ نہیں کر سکتی اور اسے کنسیو کرنے میں پرابلمز کا سامنا کرنا پڑ رہا ہے. سپاٹنگ بھی ایک پوائنٹ ہے. اگر پیریڈز کے پہلے دن صرف سپاٹنگ ہو رہی ہے تو یہ نارمل ہے کیونکہ وہ عورت کی باڈی کو پیریڈز کے لیے تیار کرتی ہے. لیکن اگر مسلسل 10 days تک سپاٹنگ ہی ہو رہی ہے تو اس کو نارمل کنڈیشن نہیں کہیں گے. اس کی بہت ساری وجوہات ہوتی ہیں. انڈومیٹریوسس کے کیسز میں یہ موسٹلی ایک امپورٹنٹ فیکٹر ہے جس میں یہ چیز دیکھی جاتی ہے. یہ کسی انفیکشن کی وجہ سے بھی یہ ہو سکتا ہے. کچھ کیسز میں پولپس کا جن کو ایشو ہوتا ہے ان میں بھی یہ چیز موسٹلی دیکھی جاتی ہے. اس کا علاج بہت زیادہ ضروری ہے. ان تمام کنڈیشنز کو ٹھیک کروانا بہت زیادہ ضروری ہے ورنہ عورت انفرٹیلٹی کی طرف جا سکتی ہے یا پھر کنسیو کرنے میں اس کو پرابلمز کا سامنا کرنا پڑ سکتا ہے. ان تمام مسائل سے چھٹکارے کے لیے ہربل علاج بہت زیادہ ضروری ہے. ان تمام مسائل اور ان کی وجوہات کو مد نظر رکھتے ہوئے تاثیر دواخانہ کے ماہرین، حکمہ، ڈاکٹرز، فارماسسٹ اور سائنٹسٹ نے بے اولادی کے مشہور روحانی معالج حکیم و ڈاکٹر طارق محمود تاثیر کی زیر سرپرستی مختلف قسم کی جڑی بوٹیوں پر تحقیق اور ریسرچ کے بعد خواتین کی پیریڈز کے تمام مسائل کے خاتمے کے لیے بہترین علاج متعارف کروایا. خواتین کے لیے یہ علاج بہترین نتائج کا حامل ہے. تاثیر دواخانہ کا یہ علاج عورتوں میں ہارمونز کو بیلنس رکھتا ہے. وہ خواتین جن کو مسڈ پیریڈز کا پرابلم ہو یہ تمام رونی نظام پر قدرتی طریقے سے اثر انداز ہو کر پیریڈز کو ریگولر کرتا ہے جس سے عورت کو کنسیو کرنے میں پرابلم کا سامنا نہیں کرنا پڑتا. تاثیر دواخانہ کا ہربل علاج اووریز میں موجود فولیکلز قدرتی طریقے سے بڑھاتا ہے جس سے عورت کو مواری بھی آتی ہے اور ایگ بھی پراپرلی ریلیز ہوتے ہیں. وہ خواتین جن کو اوویولیشن نہیں ہوتی اس علاج کی بدولت ان خواتین میں ایگ بھی ریلیز ہوتے ہیں اور اوویولیشن بھی پراپرلی ہوتی ہے. یہ علاج سٹریس کو ختم کر کے فیمیل کو انٹرنلی ایکسٹرنلی ہیلدی بناتا ہے. تاثیر دواخانہ کے یہ علاج مکمل طور پر قدرتی ہے. اس کا کسی قسم کا آپ کی باڈی پر افیکٹ نہیں ہوگا. تاثیر دواخانہ کا ہربل علاج ضرور آزمائیں کیونکہ تاثیر دواخانہ پوری دنیا میں اولاد کے حصول کا ضامن ہے اور بہت سے بے اولاد جوڑے تاثیر دواخانہ سے علاج کروا کے ایک پرسکون اور خوشحال زندگی بسر کر رہے ہیں. خواتین کو کچھ احتیاطی تدابیر بتاتی چلوں. تمام گرم تیز مسالے والے کھانوں سے پرہیز کریں. فاسٹ فوڈ، کولڈ ڈرنکس کا استعمال ترک کریں. کھانے میں سبزیوں اور پھلوں کا استعمال لازمی کریں. زنک سے بھرپور خوراک کا استعمال کریں. سٹریس سے جس حد تک ہو سکتا ہے خود کو دور رکھیں. خوشگوار اور پرسکون ماحول میں رہیں. اس کے متعلق مزید معلومات اور رہنمائی کے لیے ہمارے یوٹیوب چینل تاثیر دواخانہ وزٹ کیجیے گا. اسکرین پر دیے گئے نمبر پر رابطہ کریں. تاہم وہ خواتین جو کسی وجہ سے کلینک نہیں آ سکتی وہ اپنی رپورٹس ہمیں واٹس ایپ کر کے تمام ادویات گھر بیٹھے منگوا سکتے ہیں. اگلے پروگرام میں ایک نئے موضوع کے ساتھ دوبارہ آپ کی خدمت میں حاضر ہوں گی. تب تک کے لیے مجھے دیجیے گا اجازت. خدا حافظ.